जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म चला आघू बाढ़बो अउ बात करबो बिलासपुर जिला के रतनपुर क्षेत्र के। कुंवार महीना म देश म पीतर पाख होए के सेती पीतर मन बर तर्पण के काम ह चारों मुड़ा चलत हे। हिंदू धर्म म मान्यता के अनुसार ये पीतर पाख म जम्मो शुभ काम ह वर्जित रहिथे, लेकिन एही दौरान पड़ने वाला अष्टमी तिथि म देवी महालक्ष्मी के पूजा करे के विशेष विधान हे। मान्यता अनुसार राधा अष्टमी ले शुरू होवइया 16 दिवसीय व्रत ल अश्विन कृष्ण पक्ष के अष्टमी तिथि म समापन करे गइस, जेला गजलक्ष्मी व्रत घलो कहे जाथे। अउ ये दिन सोन चांदी खरीदे के विशेष महत्व हे। पीतर पाख के दौरान ये ह एक अइसे पर्व आय, जेन दिन जम्मो तरह के शुभ काम करत हुए नवा सामान भी खरीदे जा सकत हे। गजलक्ष्मी व्रत पूजा के विधि विधान ह अत्यंत ही श्रद्धा, भक्ति अउ कठिन अनुशासन के व्रत आय। ये दिन बिहनिया बेरा ले व्रती द्वारा संकल्प लेके 16 ठन दूबी ले जल सिंचन करके ये व्रत के आरंभ करथे। ओखर बाद घर म ही माता के नैवेद्य बर 16 प्रकार के बनाए पकवान ल माता ल अर्पित करके ओतके मात्रा म 16 प्रकार के फूल, ऋतु फल, मिष्ठान के अलावा 16 किसम के बेसन ले बने गहना आदि ल माता गजलक्ष्मी ल अर्पित करके संग म माटी के बने एरावत हाथी के घलो भक्ति भाव अउ नियम ले पूजा पाठ करे जाथे। फेर व्रती द्वारा उपस्थित जम्मो सुहागिन मन ल हल्दी कुमकुम करके सुहाग के सामान अउ उपहार अउ माता के भोग प्रसाद देके विदा करे जाथे। सभी जानते हैं कि पितृपक्ष में कोई भी धार्मिक अनुष्ठान नहीं होता है, लेकिन एक महालक्ष्मी ही ऐसा व्रत है जो पितृपक्ष में ही किया जाता है। इस दिन हम पूरी सुहागिनें, स्त्री जो रहती हैं, 16-16 पूरा पकवान बनाती है। सुबेरे सो उठ के 16 दूर्वा की गांठ से स्नान करती हैं, सब अपने पूरे शरीर के एक एक अंग पे डालती हैं। उसके बाद फिर पूरा पूजन का आज के ही दिन बनाया जाता है, क्योंकि पितृपक्ष में कोई भी पकवान नहीं बनाया जाता है। तो आज के दिन महालक्ष्मी के लिए सुबह से पूरी तैयारी की जाती है और 16-16 प्रकार के सारे मिष्ठान बनाए जाते हैं। 16 प्रकार की मिठाई, 16 प्रकार के फूल, 16 प्रकार के फल, यानी हर चीज़ का 16 प्रकार का ही रहता है। और इस तरह हम महालक्ष्मी की पूजा रात में सभी करती हैं और अपनी मनोकामना पूर्ण करती कि हे माता महालक्ष्मी, सबकी इच्छाएं पूरी करे, सबके घर धन समृद्धि वैभव भरे, सबका भंडार भरे रहे। इसी तरह हम यही कामना लेके महालक्ष्मी का व्रत करती हैं। बोलिए।